कि जब छत्तीसगढ़ बनिस हे, जब उस समय अजीत जोगी जी हमर मुख्यमंत्री रहिस हे, तो उस समय भी तो छत्तीसगढ़ी ला कुछ समय बर पढ़ाना शुरू करे रहिस हे, फिर का होइस के फिर बंद हो गे, तहन फिर अभी वो एक सब्जेक्ट में, एक चैप्टर में खतम हो गे, का होइस हे? ठीक, अधिकतर कथे कि एकर कोई लिपि नहीं है, लेकिन मैं आप ला बताना चाहत हूँ कि एकर देवनागरी लिपि है, पर एमा पढ़ाई लिखाई नहीं होथे, तो हमर लइका छत्तीसगढ़ी से कोसों दूर है। पढ़े कभी बाहरी आदमी मन अपन सामान ल बेचे खातिर, चाहे सिंधी हो, मराठी, पंजाबी हो, तो अपन सामान ल बेचे खातिर छत्तीसगढ़िया बोले, लेकिन छत्तीसगढ़ी बोले बर संगवारी हो, हमन ला बता देवन कि जब भाजपा के शासनकाल रहिस हे, त गुजराती अउ उड़िया अउ बंगाली में पढ़ाए के एक सरकारी आदेश भी हो रहिस हे। जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश म आप मन के स्वागत हे। संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ म हमर छत्तीसगढ़ी लैंग्वेज हे, हमर छत्तीसगढ़ी भाखा ही पाछू हे। महाराष्ट्र में मराठी चलथे, अउ उड़िसा में उड़िया चलथे, अउ साउथ में साउथ इंडियन के जो लैंग्वेज हे, वो पहली प्राथमिकता मिलथे। लेकिन हमर छत्तीसगढ़ में हमर छत्तीसगढ़ी भाखा ल ही प्राथमिकता नहीं मिल पात हे। आज हमन ओ शख्सियत से मिले बर अभी आए हन, जे छत्तीसगढ़ी भाषा ला प्राथमिकता दे बर जंतर मंतर म सत्याग्रह भी करे रहिस हे। आज ओकर मन से बात करथन, हमर छत्तीसगढ़ी भाषा ला स्टेट लेवल में का दर्जा मिल पाए हे, का स्थिति हे अभी हमर भाखा के, ओकर बारे में बात करथन। जय जोहार दीदी। जोहार छत्तीसगढ़। सबसे पहले अपन बारे में थोड़ा बतावो कि आप मन हा कहाँ से हरो, ओकर बाद हमर छत्तीसगढ़ी भाषा बर आप मन का का करे हो, आपकी टीम के बारे में बताओ, का का करे हो, अभी का स्थिति है, ओला थोड़ा बताओ। जब हमन छत्तीसगढ़ी के बात करत, तो हमर नंद किशोर शुक्ला भैया हे बिलासपुर म, ओहू ह भी स्वतंत्र पत्रकार रहिन, महू पत्रकारिता करे हंव। तो मैं पहली लेखन के क्षेत्र म रहें, लेकिन जब मोला लगिस कि मोर लिखे ला, मोर लइका ला पढ़े म बहुत कठिनाई होथे, अउ नाम छपे त बड़ा खुशी लगे कि नाम तो छपिस, लेकिन ओला जन जन तक पहुँचाए खातिर बर एक ऐसे काम भी करना पड़ही, जेला एक छत्तीसगढ़ी राजभाषा तो बन गे रहिस हे, लेकिन जेला बोले म एक हीनता के भाव रहिस हे छत्तीसगढ़िया मन के भीतर म। तो हमन लगातार छत्तीसगढ़िया महिला क्रांति सेना 9 सितंबर सन 2015 से यह संगठन बनिस हमन के। एकर क्रांति सेना, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के अध्यक्ष माननीय अमित बघेल जी हैं। तो जब वो ह भाषा अउ संस्कृति के बात लेके बिलासपुर आके हमन के गठन करके गीन अउ प्रदेश अध्यक्ष के रूप नियुक्ति मोला होइस, तो नंद किशोर शुक्ला भैया के जब वह राजभाषा बने खातिर बर वह पूरा प्रयास करे रहिन, वो राजभाषा तो बन गिस 2007 म। लेकिन जब देखेन कि छत्तीसगढ़ी म न कोई गोठ बात होथे, न पढ़ाई लिखाई होथे, न सरकारी कामकाज के भाषा बने हे, तो हमन लगातार छत्तीसगढ़िया महिला क्रांति सेना के बहिनी मन, हमन रैली, सत्याग्रह, आंदोलन, धरना, प्रदर्शन, न्याय यात्रा, पद यात्रा लगातार, लगातार करेन। फिर 2017 म हमन दिल्ली जंतर मंतर म प्रधानमंत्री जी से भेंटवार्ता करे बर कि हमर राज्य म, जैसे सब राज्य म, जैसे आप अभी बताए ह कि उड़ीसा म उड़िया भाषा हे, बंगाल म बंगला भाषा, पंजाब म पंजाबी, महाराष्ट्र म मराठी, दक्षिण भारत म तमिल, तेलुगु, त हमर छत्तीसगढ़ी भाषा जे ह अतका समृद्ध हे, जेकर एक स्वतंत्र भाषा हे, संस्कृति हे अउ देवनागरी लिपि भी हे। अधिकतर कथे कि एकर कोई लिपि नहीं है, लेकिन मैं आप ला बताना चाहत हूँ कि एकर देवनागरी लिपि हे अउ शोध के विषय भी हे। फिर राजभाषा भी बने हे, पर एमा पढ़ाई लिखाई नहीं होथे, त हमर लइका छत्तीसगढ़ी से कोसों दूर हे। पढ़ाई लिखाई नहीं होए के कारण छत्तीसगढ़िया मन एक हीनता के भाव के बाहर तो छत्तीसगढ़ी बोले में भी लजाए। तो ये सारा प्रयास हमन एक संगठन के रूप में हमन काम करेन अउ दिल्ली में भी रहेन। ओकरे परिणाम आज आप देखत हो कि दिल्ली में हमन 8 दिन ले रहेन, सत्याग्रह करेन। डॉक्टर खूबचंद बघेल जी के जयंती रहिस ओ दिन, जे दिन हमन के सत्याग्रह रहिस ओ दिन। पीएमओ कार्यालय में जाके गार्ड मन के साथ म हमन अपन पूरा जतका हमन बुता करे रहेन तेला लेके प्रधानमंत्री कार्यालय म जमा करेन। मोदी जी संज्ञान लीन होही, नहीं तो 14 साल के शासनकाल म छत्तीसगढ़ी के बात करत करत हमन थक गेन। अउ अभी तो कांग्रेस के सरकार आए हे, वहू अभी एक विषय के रूप म छत्तीसगढ़ी ला पढ़ात हे। त दीदी, जैसे कि जब छत्तीसगढ़ बनिस हे, जब वो समय अजीत जोगी जी हमर मुख्यमंत्री रहिस हे, तो वो समय भी तो छत्तीसगढ़ी ला कुछ समय बर पढ़ाना शुरू करे रहिस हे, फिर का होइस के फिर बंद हो गे, तहन फिर अभी वो एक सब्जेक्ट में, एक चैप्टर में खतम हो गे, का होइस हे वो? वो छत्तीसगढ़ी ला पढ़ाए बर रुचि रहिन हे, ओहा जानत रहिन हे कि छत्तीसगढ़िया मन ला कम से कम एक विषय के रूप में पढ़ाया जाए, लेकिन बाद म ये अउ एक तो छत्तीसगढ़िया मुख्यमंत्री रहिस हे। अउ छत्तीसगढ़िया भी मुख्यमंत्री रहिन हे, अउ वो चाहत रहिन हे, ओकर हर जब वो दोहा वगैरह बोले, तो वो छत्तीसगढ़ी ला बहुत अच्छे से प्रस्तुत करे। लेकिन तानाशाही अउ ये जतका हमर सरकारी तंत्र मन के, कहना चाहिए कि दोगलापन कहना चाहिए कि छत्तीसगढ़िया मन ला छत्तीसगढ़ी नहीं पढ़ा के ओमन ला एक पंगु बना दिया जाए। काबर कि अगर कोई आदमी ला मानसिक रूप से आप ओला, कहना चाहिए ओकर ब्रेन वॉश करना है, तो ओकर भाषा से दूर कर दो। वो आदमी अपने आप हीनता के शिकार होही, अउ वह एक दीनहीन के भाव ओकर में उत्पन्न होही। काबर कि अपन भाषा से दूर करना माने ओकर संस्कृति से दूर करना, ओकर इतिहास से दूर करना। तो वो भाषा से दूर करे के दुष्परिणाम होइस कि एक छत्तीसगढ़िया में स्वाभिमान के भावना खतम हो गे। अउ अपन भाषा, अपन मातृभाषा, जेमा हमर बड़े-बड़े विद्वान रहिन हे, वैज्ञानिक रहिन हे, ते मन अपन मातृभाषा में शिक्षा ग्रहण करे रहिन हे। ओमन के में विश्वास, आत्मविश्वास रहिस हे। तो हमन के छत्तीसगढ़िया मन एक पंगु, मतलब, ए भाव से काम करिन कि हमन तो, भाई, हमर भाषा बोली है तो लजाए के बात है, खान पान लजाए के बात है, रीति रिवाज है, तो एकर कारण ना हमन ला बहुत ही हीनता के बोध होवय। तेकर कारण ना अभी भी छत्तीसगढ़िया मन अपन आप ला ऊपर नहीं ला सकिन। त दीदी, जैसे कि जैसे मैं सवाल करे हूँ, त जोगी जी रहिस हे, तो वहाँ कुछ समय बर पढ़ाई भी छत्तीसगढ़ी में करवाइस हे, फिर भाजपा के शासन काल में तहन ओला टोटली बंद कर दे गिस। ओकर बाद जब कांग्रेस के सरकार रहिस हे, त ओ समय भी ये मांग उठे रहिस हे कि जब वो पढ़े, शपथ लेवय, त छत्तीसगढ़ी में लेवय। ये बात उठे भी रहिस हे, तहन फिर ये हो नहीं पाइस हे। में का रहिस हे, कुछ बताहू आप? का हे, छत्तीसगढ़ी भाषा ल ना केवल नोट अउ वोट के जरिया मान ले गिस। नेता मन वोट पाए बर छत्तीसगढ़ी बोलिन, काबर कि जानत हे कि आम जनता जे हे कि छत्तीसगढ़ी भाषा ही हे। जब तक ओमन ला छत्तीसगढ़िया मन के वोट नहीं मिलही, ओमन राज नहीं कर सकय। अउ उसने जतका भी बाहरी आदमी मन अपन सामान ल बेचे खातिर, चाहे सिंधी हो, मराठी, पंजाबी हो, तो अपन सामान ल बेचे खातिर छत्तीसगढ़िया बोलें। लेकिन छत्तीसगढ़ी बोले बर हमरे छत्तीसगढ़िया मन ओला, आप देखिया, सिंधी मन अपन नौकर चाकर करा तो छत्तीसगढ़ी बोले, लेकिन अपन घर में जाके ओमन सिंधी बोले। अब हमन का हे, छत्तीसगढ़ी बाहर में ना बोलत हन, ना घर में बोलत हन, तेकर खातिर एक हीनता के भाव जो रहिस हे, वह कभी खतम नहीं होइस। तो हम जब भी सरकार कर हमन मांग करेन कि छत्तीसगढ़ी भाषा में पढ़ाई लिखाई हो, तो सरकार के भी यही कहना रहे कि खुद छत्तीसगढ़िया ही नहीं चाहत हे छत्तीसगढ़ी भाषा में पढ़ाई लिखाई हो, काबर कि अभी अंग्रेजी शिक्षा के अतका क्रेज हे लोग बाग में कि अपन पढ़ाई लिखाई तो दूर के बात, अपन मातृभाषा ल भुलाए के जो महापाप करत हे, तेकर बर ये दोष ल हमला कम करना पड़ही। अउ एकर हमन शायद प्रायश्चित करत हन कि हमर भाषा जीवित रहे, अउ यह जीवित तभे रही जब एमा पढ़ाई लिखाई हो। तो एक विषय के रूप में जो पढ़ाए जात हे, तेह गलत हे, काबर कि कोई भी लइका जे छत्तीसगढ़ी शुरू से नहीं जानत हे, तेह पढ़ के का करही? ओकर अउ तो अउ अभी एक पेज में छत्तीसगढ़ी हे अउ एक पेज में हिंदी हे, तो वह तो हिंदी ल ही पढ़ही। जैसे छत्तीसगढ़ी के पर्यायवाची शब्द में दू तीन ठन छत्तीसगढ़ी के होना चाहिए, तो ओला हिंदी रूपांतरित करके पढ़ाए जात हे। तो लइका ह खिचड़ी ज्ञान प्राप्त करत हे, अउ खिचड़ी ज्ञान प्राप्त करके लइका ह अउ वो असमंजस की स्थिति में हे कि एला छत्तीसगढ़ी में ही पूरा पढ़ा जाए कि हिंदी कि अंग्रेजी। तेकर खातिर हमन चाहत हन, सरकार से अनुरोध हे कि जेन जेन क्षेत्र में जेन भाषा बोले जाथे, पढ़े जाथे, लिखे जाथे, तेन भाषा में लइका ल भी ओकर संज्ञान में लावय। त दीदी, जैसे कि आप मन जब सत्याग्रह करे रहे हो, त यह 2017 में करे रहे हो ना? हाँ। त 2017 में आपके पहली जो ये मांग रहिस हे का कि जैसे कि शिक्षा में पहली प्राथमिकता हमर छत्तीसगढ़ी ल हो, मतलब माध्यम के रूप में ओला, ना कि एक चैप्टर के रूप में या सब्जेक्ट के रूप में, एला एक माध्यम के रूप में जैसे छत्तीसगढ़ी ला लाया जाए। हाँ। अउ हमर जो शासकीय जो काम काज हे, ओमा भी छत्तीसगढ़ी ला माध्यम के रूप में लाया जाए। त ये मांग उठे रहिस हे, त फिर ये मांग उठे के बाद ये अभी कहाँ तक पहुँचे हे, का होवत हे, अभी कहाँ तक पहुँचे हे कार्रवाई? जब छत्तीसगढ़ी ह राजभाषा बने रहिस हे 2007 म, तो ओमा स्पष्ट रूप से राजभाषा क्रियान्वयन के तहत सरकारी कामकाज के भाषा भी बनना रहिस हे। लेकिन राजभाषा आयोग तो बन गे, परंतु राजभाषा ह वो काम अपन ईमानदारी से नहीं करिस। राजभाषा के काम का होगे, संस्कृति के होगे, नाच गाना कराना, कार्यक्रम कराना, यहाँ तक सीमित होगे, जबकि राजभाषा के अधिनियम के तहत कोई भी भाषा ला जब राजभाषा के दर्जा मिलथे, त ओकर कार्यशाला लगाए जाथे, जिला-जिला म ओकर प्रतिनियुक्ति होथे, अउ व्यक्ति मन राजभाषा से संबंधित जतका कार्यक्रम तय करथे, तेह सरकारी कामकाज के भी भाषा बन जाथे। आप देखत हुए कि आप जैसे उड़ीसा जात ह, तो या बंगाल जात ह, पंजाब जात ह, तो उहाँ जतका होर्डिंग्स देखिया या साइन बोर्ड देखिया, ओमा वहीं के भाषा लिखाए रथे। भले ही एक भाषा आप अंग्रेजी के भी लिखाए रही, लेकिन ओकर क्षेत्रीय भाषा हिंदी के ओकर। लेकिन हमर छत्तीसगढ़ म कहीं भी आप छत्तीसगढ़ म उतरिहा कहूँ भी जगह, तो न कहीं दुकान म, न कहीं साइन बोर्ड म, न माइल स्टोन म कहीं भी छत्तीसगढ़ी नइ लिखाए, जबकि राजभाषा अधिनियम के तहत यह अनिवार्य रूप से वो सरकार ला करना पड़ही, लेकिन नइ करत हे। संगवारी हो, आप मन ल बता देवन कि जब भाजपा के शासनकाल रिहिस हे, त गुजराती अउ उड़िया अउ बंगाली में पढ़ाए के एक सरकारी आदेश भी हो रिहिस हे। वो तो 15 साल राज करिस हे। फिर ओकर बाद कांग्रेस के सरकार रहिस, त कांग्रेस के सरकार में भी गुजराती पढ़ाए के आदेश जारी होए रिहिस हे सरकार के तरफ से, लेकिन छत्तीसगढ़ी में पढ़ाए के आदेश अभी तक जारी नहीं हो पाइस, ना वो माध्यम बन पाइस, ना ही ओकर सब्जेक्ट बन पाइस। और सिर्फ एक चैप्टर में उतना मांग उठे के बाद, 23 साल होए के बाद, छत्तीसगढ़ ला बने 23 साल होए के बाद भी वो सिर्फ एक चैप्टर में सीमित हो गए हे। एमा दीदी ला सवाल करथन, दीदी, एमा आपके का राय हे, एमा का कहू आप? एकदम सही प्रश्न है आपके। जब यह पखांजूर कांकेर कर एक जगह होथे, तिहाँ बंगाली मन बहुत संख्या म हावय ओमन, तो वो सब बंगाली मिल के निर्णय दीदी, मैं आप ला रोकूं, क्षमा चाहत हूँ। आप मन ला बता देवन कि बंगाली मन वो एरिया म, वो एरिया ला बंगाली जिला घोषित करे के भी मांग कर रहिस हे। ये बात सही है दीदी? हाँ, सही बात है। काबर कि वहाँ बंगाली बहुत, समुदाय बहुत है, तो वो मन ये प्रश्न करिन सरकार से कि अगर हम बंगाली मन बंगला स्कूल म लइका मन ला नहीं पढ़ाबो, तो मन बंगला भाषा से दूर हो जाही। ये बात बंगाली मन के भीतर है। तो सरकार ह, बंगाल से नेता मन आइन भाजपा के शासनकाल म, अउ ओमन ओला जूस पिलइन, जे ह आमरण अनशन म बैठे रहिसे, अउ लिखित दस्तावेज तैयार करिन कि यहाँ छत्तीसगढ़ म बंगाली मन ला भी एक बंगला भाषा पढ़ाए के आदेश दिया जाए, तब फिर वो आमरण अनशन ला तोड़िस। दूसर बात, उड़िया भाषा पढ़ाए के भी आदेश है, जब सुब्रत साहू जी शिक्षा सचिव रहिन हे, उड़िया रहिन हे वहाँ। तीसरा भी गुजराती म भी गुजराती भाषा पढ़ाई लिखाई के बात है, त त्रिभाषा फार्मूला के तहत यह ठीक है कि एक विषय आप दूसरे देश की, दूसरे राज्य की भाषा ले सकते हो। लेकिन का हमर सरकार छत्तीसगढ़ी भाषा ला जे जे राज्य के भाषा पढ़ाए जात हे, तिहाँ अब ओ सरकार मन करा अपन मातृभाषा ला पढ़ाए के आदेश देवाए बर कहत हे? या नहीं कहत हे। अब जहाँ तक गुजराती मन भी अपन मांग कर रहिन हे। हाँ, तो कम से कम गुजरात म का गुजराती मन के बीच म छत्तीसगढ़ी भाषा लागू करे बर बात होत हे कि उड़ीसा म होत हे कि बंगाल म होत हे, तो ये हमर छत्तीसगढ़ी साथ ही अतका अन्याय काबर? मतलब छत्तीसगढ़िया मन ला छत्तीसगढ़ी छोड़ के सब भाषा पढ़ाए जाए, यहाँ के लइका सब जाने, लेकिन अपने ही मातृभाषा से दूर रही, तो ये छत्तीसगढ़ के ओकर चिन्हारी, ओकर पहचान ला खत्म करे के एक साजिश हे। अउ ये सरकार से हमन बार-बार मांग करत हन ओकरे खातिर, भले ही हमन ला बोली कि छत्तीसगढ़ी बोले म पिछड़ा कहा जाबो, पीछे हो जाबो, तो अपन मातृभाषा म शिक्षा तो बड़े-बड़े वैज्ञानिक मन करे हैं। अउ बोलत भी महात्मा गांधी जी तो कहत हे कि जब तक आप अपनी मातृभाषा में शिक्षा ग्रहण नहीं करोगे और अगर नहीं कर पाते और अगर नहीं करवाते, तो इसका सबसे बड़ा पापी कौन है? खुद आम हम नागरिक। तो एकर खातिर हमन ला जरूरी है कि हमन सरकार करा बार-बार, अउ ये बहुत बड़े दुर्भाग्य के बात है हम छत्तीसगढ़िया मन बर कि हम जब सड़क के लड़ाई लड़त हन, त केवल अपन मातृभाषा ला, केवल छत्तीसगढ़ म रहवइया मन छत्तीसगढ़ी बर सड़क के लड़ाई लड़त हे। एकर से दुर्भाग्य के बात अउ कुछ हो नहीं सके, काबर कि जे राज्य हमर चिन्हारी हे, हमर पहचान हे, हमर मूल हे, हमर तत्व, हमर आत्मा हे, तेकर बर हम लड़त हन, अउ हमरे सरकार करा लड़त हन। ये हमन ला दूसर राज्य के मन हाँसथे कि कैसे आप लड़ाई लड़ रहे हो, अपनी भाषा के लिए आप लड़ाई लड़ रहे हो, जबकि आपकी भाषा में बोलना, बात करना, पढ़ना, लिखना तो आपका अधिकार है, कानून भी कहत हे। लेकिन फिर भी धन्य है सरकार ह, जे आज भी हमर बात ला अभी तक सुने बर तैयार नहीं है। त दीदी, जैसे हमर जो दर्शक हे, ओकर मन ला अउ जनता मन ला आप का संदेश देना चाहू छत्तीसगढ़ी बर अउ छत्तीसगढ़ी आबादी बर, आप थोड़ा बताओ। मैं सबसे यही कहना चाहत हूँ छत्तीसगढ़िया मन से कि आपके मूल भाषा, संस्कृति, तीज त्योहार, खान पान, इतिहास एक समृद्धशाली गौरव के विषय हे, न कि हीनता के विषय हे। आज हमर जो वैज्ञानिक सोच के आधार हमर खान पान हे, रीति रिवाज हे, ओला सब झन ला बगराना चाहिए। यह कोई लुकाए छुपाए के बात नहीं। हमर जो जतका देवी देवता हे अउ दर्शनीय स्थल हे, ओला हमर ला छत्तीसगढ़िया मन ला, हमर ला संस्कृति ला बगराए खातिर बर अपन भाषा संस्कृति ला आगे लाना पड़ही अउ खुल के एक मंच में एक स्वर से छत्तीसगढ़िया मन ला एकजुटता के परिचय देना पड़ही। काबर कि जात जात में बटे छत्तीसगढ़िया मन अपन रीति रिवाज ला भी बांट डारे हें, देवी देवता ला भी बांट डारे हें और संस्कृति, लोक कथा, लोक गाथा, ये सब बटे बटे हे। तो मैं ह अगर पंथी नृत्य कर सकत हों, तो मैं कर्मा भी कर सकत हों। मैं ह अगर ददरिया गा सकत हों, तो मैं ह जाके सुआ भी नाच सकत हों। तो यह कोई जात जात में बटे हुए रीति रिवाज भी नहीं है, सब ये कर सकत हे, तभे छत्तीसगढ़िया मन आगे आही। और जात जात में बटे हुए राजनीतिक मंच से बैठे लोग मन एला छत्तीसगढ़िया मन के भावना के साथ खिलवाड़ करत हे, तेला समझना पड़ही। और छत्तीसगढ़िया जागत हे और जाग गे हे, एकर सारा देखत ह आप, एकर श्रेय मैं बहुत कुछ ला, सबो झन ला देना चाहत हों। हमन के लिखोइया पढ़ोइया साहित्यकार मन हे, राजनीतिक दृष्टिकोण से जेमन बात करत हे छत्तीसगढ़ी के, तेमन दिल से बात करें कि ओमन छत्तीसगढ़ी के कतका सम्मान करथे। केवल बोले भर ले भाषा नहीं बाँचे, और जब तक एमा पढ़ई लिखई नहीं होही, तब तक हमर भाषा संस्कृति अधूरा हे। और ओकर पहचान, छत्तीसगढ़ के पहचान ओकर छत्तीसगढ़ी भाषा हे, ओकर आत्मा हे। तेला बचाए खातिर जरूरी हे कि छत्तीसगढ़ म छत्तीसगढ़ी भाषा के पढ़ई लिखई जरूरी हे और होना भी चाहिए। नहीं। संगवारी हो, जहाँ पे छत्तीसगढ़ी के बात आथे, त अभी जो गणेश चतुर्थी भी आने वाला है, त हमर मन के छत्तीसगढ़िया संदेश की टीम ले निवेदन है कि अगर आप मन ह अभी गणेश जी के मूर्ति अगर कहीं पे खरीदत हो, त माना में बंगाली आदमी मन से ना खरीद के छत्तीसगढ़िया मूर्तिकार भाई मन से मूर्ति खरीदहू और छत्तीसगढ़िया लोगन ला प्रमोट करहू, छत्तीसगढ़िया लोगन मन के भाई के सपोर्ट करहू, तब हमन भाई भाई मन आगे बढ़ पाबो। अभी चुनाव आने वाला है, तो छत्तीसगढ़िया लोगन ला प्राथमिकता दू, कोई पार्टी ला प्राथमिकता मत दू। पहली छत्तीसगढ़िया लोगन ला प्राथमिकता दू। जहाँ पे बोली भाषा के बात आथे, छत्तीसगढ़िया भाषा ला प्राथमिकता दू, छत्तीसगढ़िया लोगन ला प्राथमिकता दू। अइसने न्यूज़ अउ वीडियोज़ मन बर, छत्तीसगढ़ियावादी वीडियो मन बर हमर मन से बने रहू संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।